आई भैया, हम गायिका दीपांजलि यादव के तरफ से सबको के प्रणाम बा। और आज फिर से एगो काला कानून गरीब मजदूर लोग पे जबरन लाद दिहल गइल बा, जेकर विरोध पूरे हिंदुस्तान में हो रहल बा। ड्राइवर लोग के द्वारा टायर फूकल जाता, कहीं गाड़ी जाम कइल जाता। कैसे चली गोरे बोला चारा के घरवा हो, गरीब ड्राइवर के सरकार से मांग बा। कैसे चली गोरे बोला चारा के घरवा यार गोरी के घरवा हो। तोहरा से पूछे मोदी जी, तोहरा से पूछे मोदी जी, गरीब रउवे सब बताई कि जवन ड्राइवर 7,000 रुपया महीना कमाला, उस 7 लाख जुर्माना कहाँ से भरे? इस सीधा सीधा नाइंसाफी बा, तानाशाही बा। एकर हम खुल के विरोध करतानी। यह कानून में इहो पास भइल बा कि ड्राइवर लोग के 10 साल की सजा भी हो। रउवे सब बताई, अगर गार्जियन ही जेल चल जाई तो ओकरा बाल बच्चा के, ओकरा परिवार के देखी? कहाँ से भरी हो 7 लाख जुर्माना, टाइम से देना पावे घर भर के खाना। जी अपना पूरा परिवार के टाइम से गुजारा ना कर सकी, कैसे जी? कहाँ से भरी हो 7 लाख जुर्माना, टाइम से देना पावे घर भर के खाना। जाई जब जलवा के चलाई परिवारवा हो, जाई जब जलवा के चलाई परिवारवा, चलाई परिवारवा हो। तोहरा से पूछे मोदी जी, तोहरा से पूछे मोदी जी, गरीब सब कोई जानता कि ड्राइवर एगो गरीब परिवार के लड़का ही बनेले, कोनो टाटा बिरला अंबानी के औलाद न चलावे। और इहो दुनिया जानता कि सरकार जौना दिने अंबानी अडानी के औलाद के आगे कानून खड़ा कैलस तो सरकार 2 मिनट में गिर जाए। इतना भी कानून आज तक आइल बा मोदी सरकार के, खाली गरीब मजदूर किसान के सतावे खातिर आइल बा। का हमनी के इतना कमजोर बानी जा? का मजबूरी बा ऐसन सरकार के सत्ता में रखल? ऐसन सरकार के तो उखाड़ के फेंक देवे के चाहिए। 2024 नजदीक बा, याद रखना। सब जान गोड़िया गो रिबवे चलावे, नया कानून लाइके लोगो हुआवे। अरे मारही के बाद फांसी दे दा। सब
चली गो